ॻाल्हि इहा त इहो एॾो वॾो गैप आहे जेको फिल नथो थी सघे छाकाणि जो पीपल्स पार्टीअ जे ख़िलाफ़ु जेके बि उमीदवार बीठा आहिनि उहो अठासी नवे टियानवे वारी या अठ तेरहं अरिड़हं वारी सॼी इलेक्शन खे ॾिसिजे त उन्हनि सभिनी उमेदवारनि जो मिलाए बि जेको वोट बीहे थो उहो पीपल्स पार्टी जे खयल वोटनि वो वो जे अधु जेतिरो कोन थो बीहे वध जेको जीअं तव्हां पई ॿुधायो त जेको क्लोज़ेस्ट हुयो एटी एट वारो जॾहिं डॉक्टर इस्माहील उड्डै जो ऐं इस, इस्माहिल राहु साहब हिकु ॿिए जे मुक़ाबले में हुआ उहो हुयो अदरवाईज़ त उहो उन सभु मिलाए बि उनजो अधु जेतिरो कोन थो बीहे त हीउ हिकिड़ो वॾो गैप आहे ऐं ॿी ॻाल्हि इहा त हीअ जॾहिं असांजा कॉम्पस दोस्त इहा ॻाल्हि कनि था त भई असां मतिलबु त हीअ सभु ॻाल्हियूं पंहिंजी जाइ ते पर उनजो मेन टारगेट चवंदा पीपल्स पार्टी आहे हाणे पीपल्स पार्टी आहे त पोइ जेकॾहिं ॾिसिजे त हाणे जेकॾहिं कंहिं तरीक़े सां पीपल्स पार्टी खे नुक़सान था ॾियनि से त पोइ छा जंहिंखे फ़ाइदो था ॾियनि उहे केतिरो सिंध वारे पासे आहिनि इहो हिकिड़ो वॾो सुवाल आहे ख़ासि तौर